का हमनी कांग्रेस के अगर हमनी वोट दे के जिताई देबे तो का हमनी के आदिवासी के समस्या समाधान सही में हो जाई, या फिर आम आदमी पार्टी के जिताबे या फिर हमनी एजीपी के जिताबे। बीजेपी में हमनी के धोखा मिलत है तो का हमनी के कांग्रेस में मौका मिली? सबका के जोहार गाइस, आज के नया वीडियो में रबन के स्वागत करत हो। आज के वीडियो में हमने रबन के बात लेकिन चाहबे कि हमनी के आगंतुक जोटनी के लोकसभा निर्वाचन आई के पहुंच जाए है। इस लोकसभा निर्वाचन में हमनी के एक party BJP, AGP and Congress और इस सब पार्टी में झाड़ू पार्टी भी आई के ने शामिल हो जाए है और हमनी के वोट मान के देवा बोल के ने हमनी के दावी करत है। हमनी वोट दे देबे या फिर हमनी दे दिली, निर्वाचन हमनी के होई या फिर होई गेले, कोनो मतलब नहीं के। Video long time के होने वाला है। देखा गाइस, हमनी के आदिवासी के सवाल है कि हमनी के एसटी और हमनी के अपन ज्वलंतमय समस्या और हमनी के माटी के पट्टा बागान के बेचो या प्रॉब्लम से लेके एवरीथिंग हमनी के दो नंबर में जापाला है और हमनी पूरा पूरी टोटल दुख में आई। और उकरे समय में गौरव गोगोई कहा थे कि आदिवासी मन मुख्य वोट देवा तो हमनी तोहनी के उद्धार कर देबई। एक पार्टी कहा थे लुरिन ज्योति गोगोई हमनी के वोट देवा तो हमनी तोहनी के, और ठीक है अलग अलग पार्टी हमनी के आम आदमी पार्टी भी हमनी के ऐसा नहीं कहा थे। काले कि हमनी के बीजेपी के सरकार के दिन में कोनो एक समय 50 लाख करोड़ रुपया धार रहे लेन then के लगिन, लेकिन अब 250 लाख करोड़ रुपया हमनी के इंडिया में धार बाकी हो के वजह से आज हमनी के सरकार धारवा हो के नहीं के हमनी धरवा हो के है। ऐसा एक वक्त हमनी के चल है और इस वक्त से हमनी के बच्चे के अगर कोनो उपाय है तो हमनी के सरकार के चेंज करे के बहुत जरूरत है, वरना आने वाला समय में 10 लाख करोड़ धार बाकी हो जाए और हमनी के मन में लगी कि हमनी के अरुणोदय मिलत है, हमनी के फ्री चाल मिलत है, हमनी के कुछ कुछ ऐसा मिलत है, गैस फ्री मिलत है कि हमनी का ही कहबे, लेकिन ये सब कहाँ से मिलत है? हमनी के पैसा से। तो से हमनी के वोट भी हमनी के हिसाब से होए लगेला। उठू तो रावण का कह रहा जरूर से लिख के बताबा कि रावण कहाँ वोट देला, रावण के लगिन कौन सा नेता भल है। लेकिन इस समय के बात होला गाइस, का सही में हमनी के आदिवासी के ज्वलंतमय समस्या गिला समाधान हो जाए? का हमनी कांग्रेस के अगर हमनी वोट दे के जिताई देबे तो का हमनी के आदिवासी के समस्या समाधान सही में हो जाए, या फिर आम आदमी पार्टी के जिताबे या फिर हमनी एजीपी के जिताबे। बीजेपी में हमनी के धोखा मिलत है तो का हमनी के कांग्रेस में मौका मिली, हमनी के आम आदमी पार्टी में जगह मिली? सब इस मौके तो नहीं लगाते है कि हमनी के सही कहल जाते है, कहीं हमनी के इस बार भी धोखा देवल तो नहीं जाते है। गाइस, नेता मंत्री जो भी हो, जब एक उमन के एक बार सीट मिल जाएला हमनी के ऊपर में ओनली फॉर राजनीति करल जाएला, कल कि उस जगह में हमनी के धुआं सुनोया कोहया क्यों नहीं रहेला। तो सही लेकिन हमनी के यहाँ से सतर्क और सावधान होकर बहुत जरूरी रहेला। गाइस, आज अगर हमने बात करबे तो हमनी के आशा के पिछले 26 साल से संगठन हो के प्रतिवाद के ऊपर में प्रतिवाद लगल जा है, लेकिन कोनो हमनी के काम कार्रवाई पूरा हो तो हमनी के दिखाई नहीं मिल है। अगर हमनी एक तरफा देखा जाए तो हमनी के एक जाने माने फेसबुक पोस्ट जननी की कोनो एक जन भाई के नाम हमने रावण स्क्रीन में देख देख लेकिन चाहत हो इस फेसबुक में लिखे, बहुत ही अच्छा तरीका से लिखे और इस पोस्ट में दम है से, लेकिन इस पोस्ट के भी मैं रावण के देखा लेकिन कोशिश करत हो। इस पोस्ट में लिखे कुछ इस प्रकार से जे हमनी के जितना भी ज्वलंतमय समस्या होले भी का होए, हमनी रास्ता में नाम जाएला, हमने प्रतिवाद करेला, हमने के एठू लगी ओठू लगी ठीक है, लेकिन हमने के एमपी कोई, एमएलए कोई, हमने के मंत्री कोई जोन टुनी की हमने के आवाज सुनी और उ वस्तु टुके कोनो एक बिल पास करी और उठू जाए के ने न्यायालय में एक्सेप्टेड होई, क्या है हमने के सुनोया? आज तक ले आशा हमने के एक ठो भी नेता खड़ा कर रहेगा, ऐसे नुकर कहना है। तो रावण के का कहना है जरूर से उस बात के कमेंट्स में लिखबा। काले कि हमने अगर एक छोटा छुआ के एग्जाम्पल ले लेबे, कोनो अच्छा चीज मिठाई के लगिन अगर कांदेला तो ऊ कार सामने कांदी काखे मांगी, ऊ जरूर के जे मोरम करेला ओकर माई या फिर ओकर बाप के मांगी। तो हमनी के माई बाप के हिसाब में वो पार्लियामेंट में के है, कौन एमएलए, कौन एमपी, कौन मंत्री है जे हमनी के बात के सुनी। अगर हमनी के होता तो जरूर से सुनता, जब नाइखे ही तो हमनी के ऊपर में इस मंत्री गिला जेमन एमएलए गिला नया नया आ हैं, ये सब जो हमनी के काम करबेन, इकर का गारंटी है? एठू रारमान के लेकिन बहुत बड़ा सवाल जके निके रारमान जवाब देगी लगी। मैं नहीं कहा तो बीजेपी के वोट नहीं देवा, बीजेपी खराब आज तो नहीं देवा अलग बात है के, लेकिन काखे वोट दिले बहुत ही अच्छा जे होई या फिर हमने सही जे एक नेता पाबोई, का उठू कांग्रेस के, का उठू आम आदमी पार्टी के, का उठू एजीपी के, रावमान के हाथ में वो शक्ति ठू आहे या फिर रहे। काले की गाइस हमने के बहुत ही सोच समझ के कदम उठाए कर जमाना चला थे। हमने अगर थोड़ा भी मिस्टेक करबोई तो हमने के विपद सामने ही आहे और उठू सबसे पहले आदिवासी के ही होने वाला है। तो इके हमने के मान के चले बहुत जरूरत है। बाकी के वीडियो पसंद लाइक है तो शेयर करबा, अधिक पसंद लाइक है तो लाइक करबा और चैनल के भी सब्सक्राइब कर देबा। तो चलो जय जोहार, जय आदिवासी।